नमस्कार संगवारी हो, स्वागत है आप सबके हमन के यूट्यूब चैनल में। तो संगवारी हो, आज के वीडियो में बात करबो एक नवा छत्तीसगढ़ी फिल्म के 2 दिन के कमाई के बारे में। जी हाँ संगवारी हो, मैं फिल्म के बात करत हूँ जेकर नाम है बीए फाइनल ईयर। जे मूवी ला संगवारी हो आज तीसरा दिन है, लेकिन एकर 2 दिन के कलेक्शन के बारे में आप मन ले वीडियो में जानकारी दे देबो कि ये मूवी ह 2 दिन में कतका पैसा के कमाई करे हवय पूरा छत्तीसगढ़ में इंडस्ट्री में। तो संगवारी हो, वीडियो ला लास्ट तक जरूर देखिए और साथ ही साथ आप मन से हाथ जोड़ के निवेदन हवय कि चैनल में नया हो तो चैनल सब्सक्राइब जरूर करिहा, काबर के संगवारी हो, आप मन बर नवा नवा छत्तीसगढ़ी फिल्म के नवा नवा जानकारी हमन के यूट्यूब चैनल में अक्सर आतेच रथे। तो चला संगवारी हो, ज्यादा देर नहीं करन, सीधा सीधा आप मन बर वीडियो ला स्टार्ट करथन। तो संगवारी हो, जैसे कि आप मन जानत हव, बीए फर्स्ट ईयर और बीए सेकंड ईयर के अपार सफलता के बाद प्रणव झा जी लेके आए हवय हमन बर बीए फाइनल ईयर, जेमा के मेन कलाकार में संगवारी हो हमन ला देखे बर मिलत हवय छत्तीसगढ़ के सुपरस्टार मन घोरेसी और दीक्षा जायसवाल। जी हाँ संगवारी हो, फिल्म ला 19 तारीख के रिलीज कर दे गया हवय पूरा छत्तीसगढ़ में 42 थिएटर में, जो कि संगवारी हो अच्छा खासा थिएटर मिले हवय छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में एला। और दर्शक मन बहुत ही अच्छा खासा उमंग के साथ में ये मूवी ला देखे बर जात हवय, काबर कि संगवारी हो जे थिएटर में जाथे, थिएटर में संगवारी हो फिल्म के पूरा शो हाउसफुल ही चलत हवय। यही कारण हवय संगवारी हो कि फिल्म के जो पहला दिन के कलेक्शन आए रिहिस वो बहुत अच्छा आए रिहिस और सेकंड डे के कलेक्शन में संगवारी हो थोकन अउ ज्यादा उछाल देखे बर मिले हवय, काबर कि शनिवार रिहिस हवय त अउ अच्छा खासा भीड़ देखे मिले रिहिस हवय हर थिएटर के आगू म। अउ आज तो हवय संगवारी हो संडे के दिन, त आज हो सकत हवय मूवी के जो कमाई के आंकड़ा हवय वो ह अउ अच्छा खासा ऊपर चढ़ सकत हवय, काबर कि संगवारी हो आज हवय छुट्टी के दिन, रविवार संडे, त ये मूवी ला संगवारी हो देखे बर दर्शक मन अउ अच्छा खासा भीड़ लगा के जा सकत हवय आप मन के नजदीकी सिनेमा घर म। त संगवारी हो आप मन ये मूवी ला देख के आए हवा धन नी तेला हमन ला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बतावा कि आप मन ला ये मूवी कैसे लगे हवय तेला। अउ अगर नहीं देखे हवा त आप मन जरूर जावा देखे, काबर कि संगवारी हो पूरा पैसा वसूल मूवी हवय, बहुत ही अच्छा खासा बजट के साथ में बनाए गए हवय ये मूवी ला। अब बहुत ही अच्छा खासा कहानी के साथ में आप मन के बीच में प्रस्तुत किए गए हवय प्रणव झा जी द्वारा। जैसे कि संगवारी हो आप मन जानत हव बीए फर्स्ट ईयर और सेकंड ईयर जो कि संगवारी हो अच्छा खासा सुपरहिट साबित होए रिहिस हवय दोनों मूवी ह। तो संगवारी हो बीए फाइनल ईयर जो कि संगवारी हो ओकर ले भी ज्यादा बजट लगा के बनाए गए हवय, वो अच्छा खासा कमाई भी करत हवय। संगवारी हो ये मूवी ह अपन सिर्फ 3 दिन में ही संगवारी हो अपन फिल्म के पूरा बजट के रिकवरी कर लिही। बाकी संगवारी हो एकर जो प्रॉफिट होही वो अलग से कमाई होही, ओकर बारे में भी संगवारी हो हमन सेपरेट वीडियो लेके आबो। जब ये मूवी थिएटर ले उतरही तो ये मूवी ह अच्छा खासा मतलब कि अपन लाइफ टाइम में कतका कलेक्शन करे हवय। तब बात करथन संगवारी हो सेकंड डे कलेक्शन कतका करे हवय ये मूवी के, मतलब दूसरा दिन ये मूवी ह शनिवार के कतका पैसा कमाए हवय। जैसे कि संगवारी हो आप मन ल बता देना चाहत हूँ, एकर पहला दिन के कमाई के बारे में वीडियो बना चुके हवं, अगर आप मन नहीं देखे हो तो आप मन जाके देख सकत हव। तब बात करथन संगवारी हो दूसरा दिन ये मूवी कतका पैसा कमाए हवय। तब पहला दिन संगवारी हो जहाँ ये मूवी ह 36 लाख रुपया कमाए रिहिस संगवारी हो, वहीं दूसरा दिन संगवारी हो शनिवार रहिस हवय, जेकर हिसाब से संगवारी हो अच्छा खासा दर्शक मन के भीड़ देखे मिले रिहिस हे। तेमा संगवारी हो फिल्म के जो कमाई के मामला म हवय थोकन ग्रोथ देखे मिलिस हवय। ये मूवी ह 39 लाख रुपया के कमाई करे रिहिस हवय अपन दूसरा दिन शनिवार के संगवारी हो ये मूवी ह 39 लाख रुपया कमाई करे रिहिस हे और पहला दिन संगवारी हो ये मूवी ह 36 लाख रुपया के कमाई करे रिहिस हे। संगवारी हो दोनों दिन के कलेक्शन ल मिलाबो तो अच्छा खासा कलेक्शन साबित हो चुका हवय संगवारी हो बीए फाइनल ईयर के, जो कि संगवारी हो सिर्फ 2 ही दिन म 75 लाख रुपया के कमाई कर लिया गया हवय पूरा छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में। संगवारी हो ये जो कमाई के आंकड़ा हवय संगवारी हो ये थिएटर हिसाब से बताया जात हवय। संगवारी हो आप मन ल मैं पहले भी बता देना चाहत हूँ, जतका भी छत्तीसगढ़ी फिल्म के कमाई के मामला में बताया जाथे संगवारी हो, काबर के ऑफिशियल अनाउंसमेंट नहीं किए जावे छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री के, बस खबर मिलथे कि अतका कमाए, ओतका कमाए बोल के। लेकिन संगवारी हो ये जो कलेक्शन के बारे में वीडियो बतात हूँ थिएटर हिसाब से कलेक्शन के बारे में वीडियो आप मन ल बतात हवं। त संगवारी हो असने असने वीडियो देखे बर हमन के चैनल सब्सक्राइब करके बिल्कुल रख ले रहा। साथ ही साथ संगवारी हो आप मन ल कौन सा नवा छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी चाहिए तेला हमन ल कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताओ, हमन ओकर बारे में कमेंट ला पढ़ के वीडियो जरूर बनाबो। तो फिर मिलथन संगवारी हो अगले वीडियो में कुछ अउ नया छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी लेके, तब तक के लिए बने रहा हमन के यूट्यूब चैनल में। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।